कौन है? पक्का पक्का पपीता, कच्चा वाले आधा पक्का पपीता। पापा, मोर दांत हालत हे। तोर दांत हे? एकर के दांत हालत हे। टूटने वाला है क्या? हाँ। जल्दी टूटही तोर दांत। तो ये हरे संगवारी हो हमर सुंदर अकन ले प्यारा सा घर, अउ ये हरे घर के मालकिन। अउ का टोरहूँ कहात हस जी? पपीता। पपीता ल तो इसने लौठी में टोरथे जी। तें नहीं जाना तो ओकरे से तोला कहात हे, टोरहूँ फंसो के, का, किसे कथे? हम चल जाबो। कहाँ है, कते कर हे पपीता, चल बता। कहाँ है? मैं देखा तोला, दू ठन पाके हे। दू ठन पपीता पाके कथे बेटी। ए? दू ठन पपीता पाके कथे वो। तीन ठन। वाओ। नान जो ट्विंकल असन घलो। धर तो ट्विंकल, धर तो ट्विंकल, धर तो। आले बेटी। हो गे ना? वाह, पपीता पाके बेटी। ये दे। तो ये पपीता ला हमन हा खाबो। चलो पपीते खाए हम, तबला खूब बजाए हम। चल धर, मैं टोरत हूँ एला। जीना है तो पीना है, 24 इंच के सीना है। जीना है तो पीना है, 24 इंच के सीना है। मोर गांव के मेला। ये मोला दिखाए छोड़ के ओला दिखाथस। नहीं दी, देखथो जी मैं हा जी, एला कैसे दिखा, मोला दिखत नहीं है क्योंकि तोला दिखात हूँ। मोर गांव के मेला है, पैसा है त आगू करिश्मा, पाछू करीना है। पैसा है त आगू करिश्मा, रुक जा, नहीं दिखत हे। पाछू करीना। गिर गे, गिर गे, गिर गे, गिर गे। कहाँ है बेटी? कते कर गिरिस वो? तोर फेस में घाम आत हे। आ, दू ठन अउ बाँचा है बेटी। ए दे। ओ, दे, कुछ कहा के वहाँ वाह दे। देखो संगवारी हो, कच्चा ला तक ला गिरा दिस पति देव हा। कच्चा ओद्दा। देख जी, आलू जगे हे, तहू ल खून डारबे भी निकलत हे। आलू ठोक कते कर। अरे अरझे हे, का कते कर अरझे हे। हमला त नहीं दिखत हे। हाँ, दे बेटी, ट्विंकल। रुक जा, मैं भी। कते कर अरझिस बेटी? रुक। कहाँ है जी? मिल गई जी। ये संगवारी हो, हमारे पक्का पक्का पपीता, कच्चा वाले आधा पक्का पपीता और एक ठोक अटका हुआ है गुद गुद ले पाका वाले पपीता ना बेटी। कहाँ है भाई गुद गुद ले पाका वाले पपीता? एक तो एकदम हाथ रुंधा में फंस गए। बहुत गिरे। एक तो सब दुनिया भर के काला काला बोंड रहे। ये दुनिया भर के नोए, तोल देखात हूँ, का हर देख। ये ह आलू हरे। कोड़ा देवा गे मस्त। अउ वो ह प्याज हरे। वो कोती चना भाजी हे संगवारी हो, भांटा थरहा हे, बंगाला थरहा हे, मुरई थरहा हे, धनिया थरहा हे संगवारी हो। थरहा नोए जी, सब जाग गे हे। अउ ये हरे हमर ट्विंकल बेटी। वो दे गिरे नान चुन, ओला नहीं डाहस। अब ये किशन कुमार घलोक आगे। नान चुना गिरे च नहीं हे, अब गिरे कहा थे, सोल देखा था। रहन दे, उधर चिरई खाई रहा। एक ठो पक्का वाले कहाँ हे जी? त वो दे एक ठो पक्का, वो दे दोनों हाथ गिरे हे का जी? ये दोनों हरे? ता जी, दोनों हरे। अरझे रिस कहात रहे वाले हा। ई तो हरे का बड़े वाला है? दौड़ान गे त नहीं देखे जी, ये दो एक ठन तो रहिसे। हो ना। अरे, मैं डरो। माँ, ए, डरो का? बाबा। मोर बेटी अभी खाई, अरे, एकर तो खवा पाछे ले। अरे, खवा खाथे, हाथ कहाँ खाथस बेटी? काला खाथस बेटी? खजूर का। प्रेम खजूर। प्रेम खजूर। प्रेम खजूर। धो ना बेटा, धो। चलो, आज के मौसम बहुत ही शानदार हे, बदला बदला। चलो, तो मोर लइका मन के हालत के देखे, मोरो हालत खराब होथे। पूरा पुस्तक ला चीर चीर के, चीर चीर के फेंके दाई, यहाँ दे। गए पर प्लास्टिक के पुस्तक ले लगही बेटा, ना? ये दे, वो तो पहाड़ा बेटी, ये दे। कौन चीर दे बेटी? मोटा था का? इतना मोटा था, इतना मोटा था, जैसे ऊंट इतना ऊंचा कथे। ऊंची ऊंट की ऊंची पूंछ। मेरी ट्विंकल सबसे बढ़िया। अब तोरे में का लटके हे, काखर मुड़ में का हे, सूजी देवैया आ हे। बस दिखे नहीं। अब ये कोदी होशियार चंद हा आगे संगवारी हो, हा देख काटे बर, जो जिंदगी में कभू कुछु नहीं काटे हे, ते हा पपीता काटे बर आगे हे। देख बेटा, हाथ वाथ कटा जाही, काटते काट दीजिए। दिखा बेटा। कोन जनी ये गंदा होही तइसे लगत मोला, दे दे। ये काटत रहूं बाद में। चलो पपीता खाए हम, तबला खूब बजाए, हमारे गाना सुने बेटा? मुझे लिखो, मैं इसका बीज। रुक जा बेटा, छीलहूँ, ते कपड़ा गंदा कर डारबे बेटा, रुक जा, रुक, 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 रुक। हमारा छोटे वाला हंसिया कहाँ है बेटी? रुक ना बेटा, छीलहूँ बेटी, रुक, रुक, छीलहूँ, छिलका सुद्धा। ये दे। ये दहेली हरे, ट्विंकल हरे। रुक ना बेटी, ये दे तो छील के दे। ट्विंकल, ते खाबे बेटी? का खाबे बेटी? अब तो प्रेम खजूर ला तो नहीं खास त बेटी, खजूर ला। ये तो नहीं छिलात। एक ठन हंसिया कहाँ बेटा, जे में धरते ते वाला हंसिया। कपड़ा मत करबे ना। चाप, इसे चाप। तो संगवारी हो, हम खाथन प्यारा प्यारा पपीता, मीठा मीठा पपीता। क्या खा रहा है ट्विंकल? का खाथस बेटी? पपीता। चलो पपीता बोल दो बेटी, पपीता, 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 पपीता। करू रे, एकर बीजा निकाल तो जी मोर वाले के। पपीता। खाना जी, ये सबसे विटामिन है। खाओ वाला, खाऊंगा। खाना तो रे, खा छी, कैसे तो कटे, मैंने खुद नहीं खाऊं, कर देते। संगवारी हो, पपीता ला छिलका समेत खाना चाहिए। छिलका समेत खाए से बहुत बड़े बड़े रोग मन ह ना दूर होथे, जैसे कि स्किन प्रॉब्लम रथे, एलर्जी वगैरह रथे, खुजली वगैरह रथे, फोड़ा फुंसी, वो सब ठीक हो जाथे। कील मुहासे दूर, फेर करू रथे यार। आना तो ते। चलो, ज्यादा देर हो गए। मोला दरअसल में ज्यादा स्मार्ट नहीं बनना है संगवारी हो, मोर तो बिहाव हो गए है, ओखर पास में थूक देव। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके हमारा आज के ये नवा वाले ब्लॉग वीडियो में। मैं हूँ संगवारी हो आप मन के कोमल दास साहू, अउ आप मन देखत हो मोर ब्लॉग वीडियो। अउ आज के ब्लॉग वीडियो बनने वाला है संगवारी हो हमर लोक रंजनी से संबंधित। हमन आज कार्यक्रम में जात हन धमधा डहान, धमधा डहान। काला खुंदा गया घोड़ा। हमन कार्यक्रम में जात हन धमधा डहान। कहाँ है, कौन गांव हरे सोनू कार्यक्रम हरे? मैं भुला जात हूँ, ओकर नाम अजीबो गरीब है। का नाम है ते? एक मिनट, एक मिनट बस। देख लिस्ट में। कहाँ है लिस्ट? ये दे। हाँ। पथरिया। पथरिया माइंस। पथरिया माइंस में हमर कार्यक्रम हवे धमधा साइड में, त हमन ह जाए बर निकल गए हन। अउ मैं तो स्वेटर ल अभी पहन ले हूँ, काबर के बैग वाग तो धरत नहीं हूँ, एक दिन के कार्यक्रम के। अउ अरे खाना खा ले जी, कहा था हमारे बंधु, मैं खाना नहीं खाऊँ कहते, लेकिन आधा बीच में सोनू मन नाश्ता करवाहूँ चाचा, ऐसे किसे ना, तो मैं नहीं खाता हूँ नाश्ता, का कहते, खाना। खाना ल संगवारी हो। तो मैं हाँ, चलो घर से हमन निकलथन, ओकर बाद में सीधे वहाँ जाके बाद में सब कलाकार मन से हमन भेंट कराबो, मुलाकात कराबो संगवारी हो, अउ कार्यक्रम के आनंद आप मन ला देवाबो, पूरा आनंद देवाबो। के संगवारी हो, हमर गाड़ी सवार निकल गए हन कार्यक्रम में जाए बर। चलो संगवारी हो, देखा का बाजू लगन के चली मगर। मोला बइहा बनाए रे। मोला पगला बनाए ना। मोला बइहा बनाए रे। मोला दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए रे, करौंदा मया के जादू डार के। मोला पगला बनाए रे, मया के जादू डार के। टर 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 टर। अउ ये दे मया के जादू डार के हमर आगमन हो चुके हे हमर भवन में। तो आ गेन संगवारी हो हमन हमर लोक रजनी के ऑफिस में, और ऑफिस में आए के बाद में हमर मन के संगवारी मन से मिलथन। लेशांत जी खावत हे रहेर। रहेर खाओ संगवारी हो, बड़े बड़े रहेर हे, बड़े। रहेर खाओ, बॉडी बनाओ। वन प्लस मोबाइल देखो संगवारी हो, नया मोबाइल है, कैसे बाजार में आ बड़े भैया के बड़े मोबाइल, कर्व डिस्प्ले, वन प्लस के, वाह। चार चार पाँच पाँच ठन कैमरा है। तो संगवारी हो, फिलहाल अभी मैं बैठ गए हूँ हमर बस में। और राजश्री के इंतजार है। हाँ, दशरथ भैया राजश्री का आनंद लेवत हे। आगे कदी सोनू है। एडिटिंग। संगवारी हो, बहुत जल्दी बहुत खतरनाक वाला वीडियो आप ला देखे ल मिली, जेमे आप मन के पेट दर्द करने वाला है। अब पेट दर्द करवैया है हमर कोमल चाचा। वाह, कतिक पन पेट पीड़ित बताहू संगवारी हो। ऐसे ऐसे वाला वॉइस आहे, एक नंबर। एकरे माइक रे ज्यादा नहीं सुनाओ भैया, लीक हो जाही कहा। लीक हो जाही एकदम यार। अब ये तरफ हमर सब कलाकार मन हा हो गए तैयार इधर। पहली बार। घर जाए बर, अरे घर नहीं, कार्यक्रम में जाए बर। घर जाए बर। पहली बार मोर कैमरा हा DSLR step से बात नहीं करत, बता। स्टेप के। ते बड़े दिन के कहा ते बिना आवाज वाले गाड़ी के आनंद लेते हो, महू इसी के। तो चलो आज महेश्वरी ला बिना गाड़ी के आनंद, हाँ, बस, बिना आवाज वाले गाड़ी के आनंद लेवा देते हो, इसी के ना मैं तोला। कहाँ बिना आवाज हुई, वो आवाज वाले गाड़ी ला है, मोला भुलवार दिस आज। वाह, बढ़िया गाड़ी में। मिली तो कहाँ का हीरो होंडा मा हो। भूस वाले नहीं आए हैं, कहाँ बता। भूसले वाले में नहीं आए? एकदम एक बार में मान गए मैं भैया। हाँ? ओकर चाचा तो मैं हूँ कि बंजारे चाचा। अच्छा, भूसले वाला में जाऊँ कहीं के? हाँ। एक एक काम मान गए। एक काम मान गए। हदी खदिक वाले में आ गए। हदा खदिक वाले में हाँ सब। हाँ। ताहे नहीं कहते ता। का कथे रे से? रुपेश तोर गाड़ी अब्बड़। देख ना रुपेश तोर गाड़ी अब्बड़ हदा खदिक होवत हे, ब्रेक ला मार ना रे। कमल भाई, कमल भाई। हदा खदिक वाले मार नहीं। हाँ। ए दई, ए दई करत आहे बिचारी। मन मन में क्यों? मोला गाड़ी में लेगत भाई, का हो गई इसके बाद? अब कोमल भी नहीं लेगथे, आज काबर नहीं लेगिस मोला? फालतू आओ इसके मन मन में पर कुछ आता हूँ। जब जब ए दई के होता तो पहली बार इतना टाइम लेथे मोर। कई तगड़। एक तो गल्ली पटे।